तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि मस्त होखबा जा, स्वस्थ होखबा जा। यार ये तीसरा हम वीडियो बनावे जातनी शिवानी कुमारी पर। यार हमरा लागता कि यूपी बिहार में उ ताकत नइखे रह गइल का कि फिर से शिवानी कुमारी के वोटिंग करे के जरूरत पड़ गई। यार तनी दबा के वोटिंग कर जा। हम एक हाली नहीं 100 हाली कहतनी। एक पहले भी वीडियो में हम बोलले बने कि शिवानी कुमारी के वोटिंग कर जा। ये लिए वोटिंग अगर कम पड़ल है एकरा वजह से शिवानी कुमारी के दोबारा से वोटिंग करे खातिर अपील आ गई बा। शिवानी कुमारी भी वीडियो डलले बड़ी, अपलोड कैले बड़ी कि भाई हमरा के दोबारा से वोटिंग करा जाए, इतना कि माने हमरा के सपोर्ट मिले और हमरा के बिग बॉस के घर से बाहर ना निकले के पड़े। तो यार यूपी बिहार के मान रखा जाए। एगो यूपी से लड़की जवन गइल भी है बिग बॉस में, ओकर मनोबल तनी बढ़ावा जा कि बिग बॉस के घर से बाहर होके ना निकले के पड़े शिवानी कुमारी के। तो यार हम एक हाली नहीं 100 हाली कहतनी, 1000 बार कहतनी कि इतना वोटिंग करा जाए, इतना वोटिंग करा जाए कि शिवानी कुमारी के बिग बॉस के घर से बाहर ना निकले के पड़े। तो पहले वीडियो देखा जा शिवानी कुमारी के का कहले बड़ी। फ्रेंड, हम शिवानी कुमारी हमें बिग बॉस के घर से निकालो जा रहा है। आप ही लोग हमें बचा सका तो वोट करके देखला जाना वीडियो। यार जरा चैनल पर 2 मिलियन सब्सक्राइबर बना सा, माने का हम कहीं शिवानी कुमारी खातिर उनकरे के सपोर्ट नहीं खजा करत। आखिर ऐसा ही नहीं खजा ना 2 मिलियन सब्सक्राइबर हो गई। हमारा चैनल पर तब 5-6 गो हो बे, तबो हम शिवानी कुमारी के इतना सपोर्ट कर चाहतनी। हम ये चाहतनी कि हमारा चैनल पर तो सब्सक्राइबर बढ़ो या चाहे मत बढ़ो, शिवानी कुमारी के सपोर्ट मिले के चाहे आ वोट मिले के चाहे। यार सब्सक्राइबर का होई, हमारा वीडियो पर व्यूज जाए के चाहे, बस इतना व्यूज जाए के चाहे कि मैंने दुनिया देखे कि हाँ शिवानी कुमारी खातिर कोई सपोर्ट करता, केहू बोलता आ केहू अपील करता। तो शिवानी कुमारी के भैया सपोर्ट करा जाए इतना ज़्यादा। आज वोटिंग इतना डाला जा कि मैंने बिग बॉस के घर से बाहर ना निकले के पड़े ना। तुम करा के निकलने में अब कोनो दुराई नहीं रह गई। बहुत जल्दी बिग बॉस के घर से निकल जाए जा। तब भैया सपोर्ट करी जा, लाइक करी जा, वोटिंग करी जा। आ कहाँ जाके जियो सिनेमा पर, जियो सिनेमा पहले अपलोड कर जा। अगर नहीं खा अपलोड कैले होखे तो ओइजा जाके उनकरा के वोटिंग कर जा। आ लाइक तो सब्सक्राइब भाई यूट्यूब पर मिलबे करी उनकरा के, लेकिन वोटिंग अगर करे के बाद तो आपके जियो सिनेमा पर जाए के पड़ी और ओकर बाद ओइजा से वोटिंग करे के बाद। तब भैया सपोर्ट बनैले रही जा अपना यूपी बिहार से, हम इतने चाहम।